संगवारी मन ला राम राम। आप ये वीडियो के आखिरी तक बने रहिए। हम आप ला बीच म अउ आखिरी म एक ऐसे बढ़िया से योग बताबो, जेला करे म आप ला अद्भुत खुशी मिलही। अउ थोड़कन बचपना जरूरी हो जाथे, लइका बन जाहा। थोड़कन लइका जब बनिहा ना, त मन के रोग खतम। अउ युवा मन सही थोड़कन दहाड़ लगाहा ना, त तन के रोग भी जात जाहे। अउ ये होथे का, हमार आँखी हे, दे, नाक हे, कान हे, मुँह हे, ये अतकेच के तो कमाल हे का, भारी बात हव। यदि हमन ठीक से सांस लेहे समझ गएन, हमार मुँह सही रहि गे, हमन सही खाना खा लेहेन, हम सही गोठिया लेहेन, हमार जीभ ह अपन रस्ता म रहि गे, हमार नाक ह सही सूंघ लिहिस, सही ढंग से ओमा से सांस ले लिहिस, सही सही ओमा से हमार अंदर के खराब दूषित वायु ला बाहर निकाल दिहिस, अउ हमार आँखी ह कहूँ सही सही देख लिहिस, अउ गलत गलत देखे के समय हमार आँखी ह ना देखय, वइसने हमार कान ह कहूँ अच्छा चीज सुन लिहिस, अउ गलत चीज सुने बर के टाइम आइस, त अपन दिमाग ल कहि दिस, "देख भाई, एला मोला मत सुनवा, ये बड़ा गलती बात होथे।" वइसने नाक सूंघत हे कहूँ गलत चीज ला, ऐसे गा, ऐसे ऐसे सूंघ के कहूँ लोभियात हे मन हा, अउ जीभ ह कहूँ ये रस निकाले लागिस जीभ ह, त ये जिंदगी के सब परेशानी पैदा करे लागिस। ओ समय कहूँ दिमाग कहे लागिस, "रुक, ए लंग ले आगे तोका नहीं बढ़ना हे।" नहीं तो मन के जेन शोर शराबा हे ना, चित्त के शोर शराबा हे, अउ दिमाग के भीतरी भी बड़ भारी शोर शराबा होथे। तो हृदय के शोर शराबा बढ़ जाथे, हार्ट बीट बढ़ जाथे, अउ ब्लड के भी शोर शराबा बढ़ जाथे, बीपी बढ़ जाथे, अउ शुगर के भी शोर शराबा बढ़ जाथे, हाई शुगर हो जाथे। तो जिंदगी के फिर ना उतार चढ़ाव, ज्वार भाटा, अउ गर्रा बरोड़ा, अउ भारी भरकम भूस्खलन, हाँ, हमर जिंदगी में फिर सब होए लागथे, बड़ बवंडर आ लागथे गा संगवारी हो। तो ये का करे येला? ऐसे देखा, अब गीता सुनिहा ना, त मन तो कही, हाँ, हाँ, कान तो सुनथे, कान ह सुनथे, अउ मन ह नहीं सुने सही करे। रामायण सुनथा ना, त कान ह तो सुनथे, पर मन ह ना सुने सही नहीं करे। मन सुन लेथे ना, तो चित्त ह नहीं लगे। चित्त लग गे ना, तो दिमाग तर्क देहे लागथे। हव, जतका पुरातन परंपरा, रीति रिवाज बनिस, ओमा कहीं न कहीं वैज्ञानिक हमार हवय, पर हम ओ वैज्ञानिक ला समझे बूझे के बजाय हम ओमा अपन एला घुसेड़ देहन गा। जैसे एक हाथ खीरा के नौ हाथ बीजा, तो अब एक हाथ खीरा हे अउ बीजा नौ हाथ होगे, तो आदमी के भरोसा होगे खतम। तो जिंदगी म आप ला कभो न कभो दुख तो पाएच होहा, कभो पैसा के दुख पाए होहा, तो कभो स्वास्थ्य के दुख पाए होहा, तो कभो हारे बीमारी आ गइस होहय, तो कभो कोई अपन आदमी धोखा दे दिस होहय, तो कभो पड़ोसी लंग चिकचिक हो गए होबे, तो कभो अपने घर वाला मन लंग बकबक हो गए होबे, कभो रस्ता में रेंगत रेंगत कोनो लंग झगड़ गए होबे, तो कभो बस में बैठे होबे, तो 2 रुपया के नाव लेके कंडक्टर लंग मार गदा फद लड़ाई मात गइस होहय, कभो बाजार गए होबे, तो 1 रुपया तो बाजार वाला तोका ठग दिस, तो तोर दिमाग खराब हो गइस होहय, हैं? अउ कभो कोई चोर चंडाल मन चोरी कर लिस होहय, कभो कोनो कोनो हितवा मितवा मन पैसा लेके डकार दिस होहय, कभो कोनो मन बड़ मीठ मीठ बोल के तोर काम करिहौं कहिके तोके झोलटू बना दिस होहय। अउ पूरा पूरा जिंदगी कई बार तो ऐसी तैसी हो जाथे, ऐसे सोझे सोझे हो जाथे, बिन सोचे विचारे, हाँ, नहीं सोचे से भी हो जाथे। अउ कभो खुद के गलती के कारण हमार हो जाथे गा, तहस नहस हो जाथन। पूरा के पूरा जिंदगी जेन महल बनत रथे, भर भर ले गिर जाथे। पूरा के पूरा गा 60 साल तक जितना कमाए, मान सम्मान, लोग व्यवहार, अचानक ऐसे कुछ बात आ जाथे, जेकर से पूरा के पूरा गह सत्यानाश हो जाथे। तभो ले जिंदगी ल हमला जीना हे संगवारी हो। तो नौजवान लइका मन तो बात बात में निराश हो जाथे। हव, अभी पढ़ाई ठीक से नहीं करे हे अउ वो चाहथे कि बड़का अफसर बन जाए। अब परीक्षा देवाइस, परीक्षा, लाखों जन प्रतिभागी गा, हव, हमार देश के तो करोड़ों संख्या हे। अब जहाँ अतका करोड़ों आदमी बिलबिलात हन, वहाँ कंपटीशन तो होनेच हे संगवारी। तो वो बीच में ना हमर जिंदगी में बड़ा हताश अउ निराश आ जाथे, तो मन के अंदर में ना भारी परेशानी हो जाथे, बहुत बहुत भारी परेशानी, है ना। मैं भाई, अब मैं तो गुजरे हूँ, तो आप ला गोठियात हों गा, हाँ। शरीर के पीरा से गुजरे हूँ, मन के पीरा से गुजरे हूँ, चित्त के पीरा से गुजरे हूँ, दिमाग के पीरा से गुजरे हूँ, है ना, किडनी के पीरा से गुजरे हन, गुर्दा के गा, हाँ, हार्ट के पीरा से गुजरे हन, खून के पीरा से गुजरे हन, हैं, ये नरी के पीरा से गुजरे हन, माथा के पीरा से गुजरे हन, हाथ पैर के पीरा से गुजरे हन, कनिहा के पीरा से गुजरे हन, रीढ़ के हड्डी के पीरा से गुजरे हन। अरे भगवान छप्पर फाड़ के दे देथे तो, हव, अब देथे तो ले ले भाई, अब चल भाई, यहू ले गुजर ले, चल का करना हे। तो एक झन संगवारी मोर लंग पूछिस, अतका दुख पीरा से गुजरे हस गुरुजी, त तैं अइसे का कर लेथस कि फेर तैं अपन जिंदगी में चंगाई ले आथस? त मैं कहें, हा ही हू कर जिंदगी चंगाई कर। अच्छा, तो ये हा ही हू कर जिंदगी चंगाई कर, तो ये हा ही अउ हू करे से जिंदगी कइसे चंगा हो जाथे? तो देखा संगवारी हो, हमार पतंजलि रहिस ना, वो बड़ प्राणायाम पर काम करे रहिस हे। हाँ, बहुत प्राणायाम पर काम करे रहिस हे। अइसने हमार चरक ऋषि रहिस हे ना, वो हमार बीज मंत्र में बहुत काम करे रहिस हे। बीज मंत्र का होथे? ध्वनि। ध्वनि हमार जीवन में बड़ा प्रभावशाली होथे। हाँ, हम ध्वनि ला कइसे निकाली, हम ध्वनि ला कइसे मोड़ दिही, अउ ध्वनि के साथ हम कइसे बात कर लिही, वो हमार जिंदगी में बड़ा रस लाथे। तो सुबह शाम नहीं तो कम से कम सुबह सुबह ना एक ठो, जब मैं हा ही हू, हा ही हू के योग क्रिया बतात हूँ, प्राणायाम, हा ही हू प्राणायाम करना। तो एकर से हमार ये जतका माथा हे, ये पूरा के पूरा गा, हाँ, गला, है ना, ये दे गला, कंठ, थायराइड ग्रंथि, गला, आँख, कान, नाक, मुंह, दिमाग, ये सब के सब क्रियाशील हो जाथे। अउ ओमा के जतका भी दूषित हे, वो सब भागे लागथे। लेकिन एके दिन करे से नहीं होय संगवारी हो, कुछ दिन तक करे ल पड़थे, कुछ दिन लगातार करे ल पड़थे, है ना। तो चला, आज हमन एला सीखत हन, बड़ा अच्छा हे, मज़ेदार हे। हमार नौजवान लइका मन यदि एला कोहा अपना लेथे, तो ओकर जिंदगी म न तो कभू पढ़ाई म असफल होय, न कुछ काम कर लिही तेमा असफल होय, अउ न कोई प्रतियोगिता में बैठही तब असफल होय। सफल ही होना हे, ये सफलता ही होना हे भाई। काहे? अरे यही तो भरे हे गा, हाँ, पूरा के पूरा। तो एकर विज्ञान हे, बहुत भारी विज्ञान हे। हो, मैं अइसने तो नहीं बोलत हूँ तुहार लंग, हो, कि मैं कोई सुने हूँ तो गोठिया दव, सुने हूँ तो नहीं, जीवन में उतारे हूँ, करके देखे हूँ। हाँ, मैं बहुत बड़े ऐसे हूँ, फलाना हूँ, ढेकाना हूँ तो नहीं कहत हूँ, लेकिन एक बात जरूर हे संगवारी हो, ये जेन मैं योग बतात हूँ, ये तुरंत के तुरंत गा वही दिन भी परिणाम दिखथे तो, अउ कालांतर भी परिणाम दिखथे। अभी के अभी मोला खराब लगत हे, मोर मूड माइंड ठीक नहीं हे, मोर मन में परेशानी चलत हे, अंदर में भारी कोलाहल भर गए हे, अंदर में चीख पुकार भरे हे, अउ जिए के मन नहीं लगत हे। अभी ये 5 मिनट के अंदर में तो तोर जीवन में परिवर्तन ला दे, हव, लेकिन लंबा परिवर्तन चाही, स्थायी परिवर्तन चाही। तो भाई थोड़ा सा एला साल भर तो करना ही पड़ही, है ना। जिंदगी में यदि कुछ बड़े परिवर्तन चाही तो घर बनाए ल पड़थे, तो एक दिन में तो घर नहीं बने संगवारी हो, एक एक ईंट जोड़ा जोड़ा के घर बनथे। तो वइसने हे, है ना, धीरे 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 तो जिंदगी में परिवर्तन लाथे। तो हम पहली का करबो, सबसे पहली हमन ये करबो कि थोड़ा गुनगुना पानी लेबो, ज़्यादा गरम नहीं अउ बिल्कुल ठंडा नहीं, थोड़ा गुनगुना पानी। अउ यदि गुनगुना पानी नहीं भी हे तो ठंडा पानी बिल्कुल मत होए, नॉर्मल पानी बोलथन, सामान्य पानी, ऐसे बाहिर में रखाए के पानी, ओमा थोड़ा नमक डाल ले, अउ नमक डाले के बाद थोड़ा कन गड़गड़ा कर ले। अब ये गड़गड़ा पानी कभी फुरकना नहीं हे। अब गड़गड़ा मुँह पानी मैं बताए बर आप ला अपन मुँह ला खाली करे हूँ। अब मुँह भरे हे दे। अब दुनों नाक ले सांस ला बंद कर ले। अब मने मन म 24 तक गिनती गिन, तब तक बंद रख। ओकर बाद तहाँ फिर दुनों नाक ला छोड़ दे। अब वो का हे, सांस का गरगर ले खींचही फेर ओहा, अउ मुँह ऐसे भरे रहे भाई पानी हा। मैं देखा नमूना बतात हूँ। अब पानी मुंह भरा हे, अउ दुनों नाक ला बंद हे, अउ मुंह अइसे फूले रहे ना। अब एमा 24 तक के गिनती ला कौन स्पीड से गिनना हे? अंदरे अंदर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, ऐसे गिनना। एकदम भड़ भड़ भड़, 1, 2, 3, 4, ऐसे नहीं गिनना है। अब जब 24 बार अब ऐसे करे चे दे, अब 24 बार अब सांस खींच ले गरगा ले, तो पानी मुंह भराए छे। अब जब दुनों नाक से सांस खींच ले हे दार, अब फिर 24 तक के कर ले, ये दू बार कर ले हे, तो ये जतका गला के व्यायाम होंगे। अउ एती बर हमार संतुलन होए लागे थायराइड, साथ में हमार जेन स्वर कोष्ठ हे, ये लंग के जेन हमार चक्र हे, उहू ह बैलेंस होए लागिस। अउ कफ हे, गड़गड़ी हे, अउ टॉन्सिल हे, एलर्जी हे, ये सब भी ठीक होए लागथे। अब ये पानी ला फुरक लेहा, पानी ला फुरके के बाद का करिहा, ये देखा, ये नाखून हे दे, अउ ऐसे करके अंगूठा ला दबाहा, अउ सांस ला खींच के एक जोरदार झटका से छोड़िहा ऐसे। सांस ला खींचे के बाद नाक से झटका देना है सांस ला, अउ उंगली से देना है। देखत है ना संगवारी हो, एला 10 बार करना है। सावधानी एमा ये करना है, ये उंगली हर हमार अंगूठा से दबे रही अउ सांस हमन खींचत समय तक दबे रही, ताकत लगा लेना है। अउ जैसे हमन सांस छोड़ब झटका से, उसने एहू ल छोड़ना है। देखा एक बार फिर, जैसे हमन नाक के सांस ला छोड़बो, वैसने हम एला छोड़बो, है ना। 10 पइत एला कर लेहेन। अब का करना है, अब आगे हमार पारी थोड़कन दहाड़े के पारी आगे। अब हाथ ला ऐसे थोड़ा सा कड़की ला पकड़ लेहा, है ना, अउ ये एका पकड़े के बाद ऐसे तन तन करके ऐसे कर लेहा, अउ ओकर बाद फिर अब तीन बार दहाड़ना है। ये तीन बार दहाड़े के बाद अब हमार पारी आथे हू कहे के। मुट्ठी बांधना है अउ हू, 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 एला हमला 24 बार करना है। ओकर बाद फिर हा, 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 हा कहे के पहले उनका खोलना है अउ जैसे हा कहा तेला मुट्ठी खट ले बांध करना है। हा, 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 हा। इहू ला 24 बार कर लेथन। फिर अब का करबो? अब ही कहे के पारी आगे। ही, तो ऐसे इहू ला हमला 24 बार करना है। कैसे? एक पइत ही, ही, ही करत हन, तेन पूरा एक पइत कहला है ना। ही, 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 ही। ये एक पइत हो गे। अब देखा, 24 बार के तीन राउंड हो गे, तीनों झन के हो गे। अब एला सब ल मिला के एक बार अब हमला तीन बखत करना है। कैसे करना है? हा, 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 हु, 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 हे, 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 हा, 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 हु, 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 हे, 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 हा, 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 हु, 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 हे, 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 हे। ओकर बाद तहाँ फिर एला अइसे कहि के 5 मिनट तक हा हा, ही ही, हु हु, ही ही ला कहते रहना है भाई, 5 मिनट घड़ी देख के, है कम से कम 5 मिनट है, 7 मिनट फिर चल जाए। ये जब करत करत ना, ये शरीर, पेट है अउ ये दिमाग में एक क्रियाशील तेज हलचल हो है, काफ़ी तेज हलचल हो है। अंदर में पूरी की पूरी जेन ब्लड के सर्कुलेशन है, ऑक्सीजन के जेन सप्लाई है, और अंदर में जेन अन्य चीज जलना है, और कोशिका मन में अलग-अलग क्रिया प्रतिक्रिया हो है, एक तेजी से अंदर में बहुत जबरदस्त ऊर्जा के संचार हो है। ये ऊर्जा के संचार हो है तो घबराना नहीं है, एला करना है, खुशी खुशी करना है। और ओकर बाद तो चुपचाप आँखी ला बंद करके कुर्सी में बैठ जा, चाहे बेड में सो जा, चुपचाप 5 मिनट अपन आप ला शिथिल कर दे। कुछ सोचना विचारना नहीं है। वो जेन अंदर में क्रिया हो रहे है, ऊर्जा जेन हो रहे हे, जेन शरीर म खुजलाहट आ रहे हे, पेट म, शरीर म, छाती म, दिमाग म, चेहरा म, आँखी कान कती एक अजीब अजीब खुजलाहट उत्पन्न हो रहे हे। काहे को ऊर्जा जब भागथे ना, तो उसने खुजलाना शुरू हो जाथे। चुपचाप शांत होए दे। और शांत के बाद आप एक प्राणायाम ओम के नाद प्रार्थना मुद्रा म। प्रार्थना मुद्रा म कैसे करना है? चुप सीधे से प्रार्थना मुद्रा बना लें और एक बार या तीन बार आप ला जैसे अच्छा लगे, लेकिन कम से कम एक बार जरूरी है ओम के नाद। ओम। संगवारी हो, यदि आप मन योग ला कर लेथन ना, तो मन के बीमारी हर तो ठीक हो जाए, तनों के बीमारी ठीक होए लागही, दिमागियों के बीमारी ठीक होए लागही, चित्त के बीमारी भी ठीक होए लागही। जीवन में कई प्रकार के उटपुटांग जेन बीमारी आथे, उहू ठीक होए लागही। ये का है, मन के बीमारी में जेन ना नकली तो होथे पीरा हा, बीमारी हा नकली होथे बीमारी हा, लेकिन पीरा भारी असली हो जाथे। मन म एक बार कोई बात बैठ गे कि मोला दे बीमारी हे, हाँ, तो फिर समझ के वो पीरा असली होबे करही तोला। तोर माथा पिराए के मत पिराए संगवारी, यदि को तोर मन में बैठ गे कि मोर मुड़ी पिरात हे आज, या मैं देला खाहां त मोर मुड़ी पिरा लागही, या मैं दिहा जाहां त मोर मुड़ी पिरा जाए, या मैं देकर देख्या त मोर मुड़ी पिरा जाए, हाँ, तो फिर तोर मुड़ी पिराबेच करही। और भारी पिरा है, असहनीय पिरा है, पीरा के मारे न बेचैन हो जाबे। तो ये जेन मन के अंदर में जेन बात उठथे, है ना, वो एनर्जी हर, वो ऊर्जा जा करके हमार ओइसने जीवन में ला देथे। ओकर कोई मतलब नहीं है कि तैं ओकर देख, ओकर बीमारी है कि नहीं, लेकिन तैं अनुभव करे, मन में यदि कल्पना करे, तो यदि तैं घोषणा करे मन के अंदर, ओला बोलथन अवचेतन घोषणा। यदि मन के भीतर में तैं घोषणा कर दे, हाँ, तो फिर वो प्रकट हो के रही। तो जैसे तैं हर बीमारी के बारे में सोचे हस गा, तो तोला वो बीमारी के पीरा होए लागिस। वइसने तैं यदि जीवन के अच्छा के बारे में सोचबे ना, तो तोर जीवन में भी अच्छा होए लागही। वो अवचेतन मन ला कोई मतलब नहीं है कि ये जेन तैं बोलत हस तेन सही है कि नकली है। जेन तैं मन में सोचे, ओला वो हर आदेश के पालन करथे। बस ओका आर्डर जेन मिल गे, ओका वो पालन करथे। तो मन के भीतरी ला जेन अवचेतन मन बोलथन, ओला अच्छा अच्छा आर्डर करिहा, तो अच्छा अच्छा जीवन में होएगा, है ना? तो अच्छा अच्छा आर्डर कैसे करथे? जैसे ऐसे कहे लागे छे आंख बंद करके, आहा, अद्भुत, जीवन में खुशी, मैं खुशी को बांट रहा हूँ। आहा, घर में खुशहाली, खुशहाली को मैं बांट रहा हूँ, चारों तरफ से खुशहाली आ रहा है। जीवन में धन, धन को मैं मुक्त कर रहा हूँ, 1000 गुना बनकर वह लौट रहा है। खुशी, प्रेम, धन, सौहार्द, मित्रता मैं मुक्त करता हूँ। मैं धन्यवाद करता हूँ कि ईश्वर ने मुझे इस योग्य बनाया। मैं खुद को भी धन्यवाद देता हूँ। मैं अपने कृतज्ञ भाव को, धन्यवाद भाव को मुक्त करता हूँ। आहा, जीवन में खूबसूरत, जीवन में खुशी, जीवन में चंगाई, मन चंगा, चित्त प्राणमय, मस्तिष्क ज्ञानमय, जीवन आनंदमय, परिवार खुशियों से भरा, वातावरण सुगंधिमय, प्रकाशमय, धन्यवाद, धन्यवाद। मित्रों, इतना आप घोषणा करके शांत बैठे रहिए, 5 से 10 मिनट चुपचाप बैठे रहिए, उसको अनुभव करते रहें, सिर्फ अनुभव करते रहें। तो जैसे ना, तैं हर पहली नकली अनुभव करके असली पीरा कब होगे, ओइसने जब तक ये नकली घोषणा करबे, तो वो जीवन में असली हो जाए। मन के कामेच हे गा कि जेन तैं घोषणा करे, ओला वो प्रकट कर देथे, जादू की तरह प्रकट कर देथे। जादू भी ओकर सामने फेल हो। ये जीवने के बदल देथे, दृष्टिकोण के बदल देथे, सोचे के तरीके ल बदल देथे, जीवन के पीरे ल बदल देथे। ये खुशी ल बांचथे सब, हव, देख के भी करा भर करके। तो जेन ये घनघोर पीरा हे, अब खुशी मिलही गा। अब तैं वही ल धरे धरे बैठे रहिबे गा कि मैं जीवन में बड़ा दुख पाए रहूँगा, तो मन के अवचेतन मन कथे, "एकर दुखे चाही गा, ये बार बार दुख ल स्मरण करत रथे। मोला फलाना ह बड़ा धोखा दे दिहिस गा।" तो अवचेतन मन कथे, "एकर धोखा, धोखा चाही भाई, धोखा दे एका, एका धोखा खवाओ जिंदगी म।" तो तैं जतके ज्यादा भूले बिसरे ला सुरता कर करके, सुरता कर करके अपन भीतर म डहडहात रहिबे, ओतका तोरे जिंदगी म डहडही आत रही। अउ तैं जतके ओला तैं भुला जाबे अउ अच्छा कल्पना करबे, अच्छा बात ला सोचबे, अच्छा बात ला करबे, दूसर के बारे म अच्छा सोचबे, तो वो तोका लहुट के मिलत रही। हव, बिल्कुल मिलत रही। तैं यदि अपन लइका बच्चा ला कहिबे, "मोर लइका बच्चा बड़ आज्ञाकारी हे गा, बड़ खुशी हे मोर घर म," तो ये तोर घर म थोड़ा दिन के बाद वो खुशी आबेच करही। तैं कहिबे, "हमार पड़ोस म बड़ा खुशी खुशी रथन," तो कुछ दिन के बाद तोर पड़ोस म खुशी खुशी सब रही। हव, देख लेबे तैं करके। अउ तैं जिंदगी म जेन जेन तैं कल्पना करबे पाए बर हे, ओला गहरी भाव से कल्पना करबे। ऊपरे ऊपरे नहीं भाई, ऊपरछवां करबे तो कुछ नहीं होवय, उथला उथला करबे तो कुछ नहीं होता। ऊपरछवां करबे, देखावटी करबे, तो वो तो फिर गए, बेकार बात होगे। तो का, तो अइसने थोड़े पूड़ी ही बनथे गा, तेल ह पहली खौलत रथे, हैं? तब ओमा वो जेन गहूं के पिसा के अउ पानी में के डार के अच्छा गुथे हच, मल मल के ओला रगड़े हच, ओकर बाद तो हमका हथैली में जा जा के पट पट मारे हच। अब वो बड़का फैल गए हे, अब ओला डाल दे हे गा कढ़ैया मा खौलते हुए तेल मा। अब तब पूड़ी बन गे, एकदम बग्गा फूल गे। हाँ, ये जिंदगी भी अइसने हे संगवारी हो। जब जिंदगी में उबाल आथे, जब परेशानी आथे, जब कोई बात आ जाथे, वही समय को हम अपन ज्ञान का को माने थपौड़ी मार के अउ जिंदगी ले अइसने गोल लंबा करके हमन डार तो दिही ओमा चुनौती मा, हाँ, त बग बग ले बड़का फूल जाथे, एकदम जिंदगी मजा आ जाथे। हाँ, त भागा मत चुनौती ले। वो चुनौती हे तो आपके निखारथे, दुख ले भागे के काम ही नहीं हे, वो सुख में बदल दे के काम ही होला। कल्पना हम कर ली सुख के, ये दुख के अनुभव कबे हो जानथस? जब हम ओको दुख मान लेथन, हम पीरा मान लेथन, हम मानेन कि हमार ऊपर चढ़ाई करीच। हाँ, भय के भूत बड़ा भयंकर, थर थर कांपे मन अंतर। तो अब मन के खुशी को हम मान ले, मन में खुशहाली ले आए, जिंदगी में खुशहाली आए थे संगी, तो ये मन का तैं जेती करबे, ये तेती हमर जीवन में प्रकट हो लगथे। भारी जादूगर होथे मन हा। तो ये जेन मैं बताए हँव थोड़कन सूक्ष्म क्रिया, ये मन का बहुत बढ़िया करे के तरीका हे। शरीर के पीरा, मन के पीरा, टॉन्सिल अउ सर्दी, अउ मन में ये किडनी के सफाई, लिवर, यकृत, हार्ट, बीपी, शुगर, ये सब ल संतुलित करे में काम करथे। ये जेन हमर जतका हमर अंदर में पॉइंट्स भरे हे ना, ओकर सबके भीतरी में जाके वो जेन ऊर्जा हे, वो अपन काम ल करथे। अउ ये जेन सकारात्मक घोषणा, मन के दिन ध्यान, अउ हा ही हू, थोड़ा सा एला करके देखा जिंदगी में। आप 24 दिन तक लगातार करके देखिहा, फिर 25वाँ दिन मोला गोठियाहा। हाँ, बिल्कुल। काहे? अरे, ये तो मोर करेगा। हव, तो जेन अनुभव से गुजरे हे, अउ वो हाथ कंगन को आरसी का, पढ़े लिखे को फारसी का संगवारी, तो पुस्तक ले पढ़ के बताते ना, तो मैं शंका मोर मन में हो जातिस। हव, या कोई ले सुने सुनाए मतलब गोठियाते, तो मन में शंका आ जातिस। अउ कोई के सिखौना ला बिना प्रयोग करे करते, तो मन में कोई भरोसा कम होतिस। लेकिन ये मैं जेन गोठियात हव ना गा, हव, ये मैं अपन जिंदगी में अनुभव करे हव, अपन जिंदगी ला बदले के काम करे हव, कई प्रकार के जीवन के मुकाबला करे हव संगी। तो एला आप जरूर करके देखिहा, है ना, जेकर लंग जेन बन जाए। अउ मन के सकारात्मक घोषणा भी यदि कर लेथस संगी, अवधारणा ला खाली मन से, शुद्ध मन से, तो तब वो फलित हो जाए। पर वो मन हर शुद्ध कैसे होहय? मन के शोरगुल कैसे बंद होहय? मन के परेशानी कैसे बंद होहय? वो चित्त के पीरा कहाँ जाहय? दिमाग के खलबली कहाँ जाहय? तो ओला शांत करे बर, ओला एनर्जी फुल करे बर, ओला ऊर्जा से भरे बर, अउ ओकर पुराना बात ला खलास करे बर, अउ नवा बात ला ओमा भरे बर, वो योग हे ओहा। हा, ही, हू अउ दहाड़ योग, है ना? अब आपको नाम कुछू दे लेते हैं, बोला हा ही ही हू कहिले कि हू हू हा हा कहिले कि ही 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 कहिले कि हू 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 कहिले, वो तो तोर ऊपर हे गा कहिबे तेन। तो मैं तोला कहत रहे संगवारी योग, हाँ, मैं संगवारी योग नाम धरे हूँ ओकर। वो जिंदगी भर तोर साथ नहीं छोड़े, भारी परम मितवा है वो हा, अउ हितवा भी है। तो वो ना, ये मन के, चित्त के, दिमाग के सब खलबली ला वो ठीक करथे। वो जा जाके ऊर्जा ला, ऑक्सीजन ला पूरा भरथे, अउ अंदर के जब गंदा मटेरियल ला बाहर निकाल देथे। तो संगवारी हो, 8-10 दिन ना जब वो गंदगी मटेरियल निकलथे, तो थोकन खलबली आ जाथे। तो वो समय ये मत सोचिहा कि मैं हा ही हू करे हूँ तो मोर जिंदगी में भारी खलबली आ गे। अउ संगवारी गड्ढा भरे जनम जनम के गा वो, ओमा वो कूड़ा करकट अउ गंदगी नाली है, तो भाई तेजाब डालबे तो थोड़ा बहुत तो खलबली मचथे ना। तो 8 दिन ना संगवारी हो, 8-10 दिन जिंदगी में बड़ खलबली आ जाथे मन के अंदर में, तो ओला बाहर होए देहा, घबराने के काम नहीं। ओकर बाद तो सफा होगे नाली, एकदम सफा होगे घर के वायु, अउ झार लेहेन घर ला, जब झार के लीप पोत लेथन तो घर कैसे जग जग ले दिवाली हो जाथे, है ना? हाँ, तो साफ सफाई जरूरी हो जाथे घर के। तेकर बाद रंग रोगन गा, और रंग रोगन के बाद फिर लाइट वाइट डेकोरेशन गा, ओकर बाद फिर तिहार मनाथन भाई। वैसे जिंदगी में ये थोड़ा कन साफ सफाई जब सुबह सुबह 1 घंटा हो जाथे ना, ओकर बाद तहाँ 23 घंटा तिहार मनावा संगी। तो जिंदगी उत्सव है, जिंदगी ला उत्सव तरह देखा, जिंदगी हर बड़ा उत्सव है, और वो उत्सव ला आप कम मत होए देवा। फिर मिलबो जिंदगी के थोड़ा बहुत गोठ बात के लेके, तो तब तक के लिए राम राम।